खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। मुंगेली जिला के शासकीय स्कूल सेमरसल के गुरुजी मन पारा टोला म जा जाके पढ़ावत हे। ग्राम बटहा के महामाया पारा म शिक्षक राजकुमार कश्यप ह हर दिन चोंगा के माध्यम ले लइकन ल पढ़ावत हे। मास्क लगाना अउ फिजिकल डिस्टेंस के नियम के पालन करत हुए गुरुजी मन अलग-अलग विषय के पढ़ाई ल करात हे। ये स्कूल के प्रधान पाठक विश्वनाथ योगी, राकेश पांडे, अंशुमाला, पुष्पा चतुर्वेदी मन भी साथ म अपन-अपन विषय ला पढ़ावत हे। गांव वाला मन बतात रहिन कि गुरुजी मन के ए पहल ले हमर लइका मन के पढ़ाई ह नइ रुकत हे। पालक मन अपन घर ले बइठे बर बोरी, पानी बोतल, मास्क सब लइकन ला धरा के भेजथे, ताकि कोरोना संक्रमण झन होवय। ऑनलाइन पढ़ाई तकनीकी समस्या के सेती सफल नइ होत रहिस हे, तेन समय म गुरुजी मन के आत्मविश्वास अउ पालक मन के सजगता ले पढ़ाई लिखाई के ये क्रम के सब कोति तारीफ होवत हे। पारा मोहल्ला पढ़ाई ज्यादा लाभप्रद हे। यही उद्देश्य से हमर विद्यालय के सब शिक्षक मन पारा मोहल्ला म जाके क्लास लगावत हे। एमा गांव के आदमी भी मन अच्छा सहयोग करत हे। एकर से साबित होथे कि लइकन मन ला ज्यादा फायदा मिलत हे, लइका मन पूरा जुड़त हे। ऑनलाइन क्लास म लइकन मन मेर मोबाइल नइ रहय, नेट के समस्या रहिथे, एकर से लइकन ज्यादा लाभान्वित नइ होवय। तुंहर पारा के माध्यम से शासकीय पूर्व माध्यमिक शाला सेमरसल, विकासखंड लोरमी, एकर जम्मो शिक्षक मन के पहल हे कि सेमरसल के सब लइकन मन हर कक्षा म हर पाठ से पढ़ाई शुरू हो जाए अउ ए साल के पढ़ाई बढ़िया से हो जाए। तेखर सेती हमन महामाया चौक बटहा अउ ठाकुर देव प्रांगण सेमरसल म दुरिहा दुरिहा म बइठार के मास्क पहिनवा के लइकन ला पढ़ावत हन। गांव के ग्रामीण मन भी अब्बड़ संख्या म उत्साह से हमर ए पहल ला सहयोग करत हे।